से भइल बा जहाँ भोला बाबा के डमरू से 14 गो बोल निकलल। तनी ये बात पर ध्यान दिया, भोला बाबा के डमरुआ से 14 गो बोल निकलल जहाँ संगीत के उत्पत्ति भइल। भाई सारा देवता लोग मिल के मालकिन बनौला केकड़ा के माई सरस्वती जी के का है 24 घंटा पीना का तार पर रियाज करेली ये मालिक। अब हुओ पार ना पड़ी तो हमनी कौना खेत के मुड़े है मनु भाई। जैसे धन के मालिक कुबेर जी बाने, जैसे धन के मालिक जादो चाचा कुबेर जी बाने, सारा देवता लोग मिल के मालिक केकड़ा के बनौलो माई लक्ष्मी जी के। धन के रक्षा लक्ष्मी करी है, यही से लक्ष्मी जी का जरूर जरूर गणेश जी के पूजा होला। विशेष का कहे के बाबा होता है भाई रोजा भी नहीं चला तनी बौरहू का दरबार में भोला बाबा के 2 लाइन में बुलाओ। बैठ जा बैठा जी जगह बहुत खाली बा, बैठ के एक बाद हम खार हो जाए देवता लोग के दर्शन करो तब की भगवान मिले। चलिए भोला बाबा का दरबार पूर्वक बेटा कहले कहवा वही बाबा गणेश जी के दरबार में यहाँ के माथा टेकले कहले जे बाबा हर जिला में हर जवार में हर गांव में जाइले सबसे पहले हम रउरे के बुलाइले अरे उड़ा पूर्वक बेटा के पुकार सुन के आइले। आज डुमरसन गाँव में आई मुख्तार भाई के दरवाजा पर आई गुरुमुख बेटा के लाज के क्या बात है कभी हमरा और इनका तो बोलना लड़का जाके गणेश जी से कहले जे बाबा अरे हाथ जोड़ी पाँव परी अम्मा छके नवा ये गणेश जी भाई हाथी के सूर तका हो भाई लमहर पेट तका हो राजू भैया सुपनी और कान तका हो भाई दिए तने उभरे खाबर तका हो काम का तो गौरी बाबू घीओ से चिकन अरे हाथ जोड़ी पाँव परी अम्मा झके नवाई डुमरसन में आके बाबा आज के बचाई हाथ के नवाई सब पीछे आके बाबा जय जय जय
अरे चली पुरस्कार मिला शंकर भाई ने स्टान भंडार मेन रोड डुमरसन बाजार। विशेष खुशी सुधा के कंपनी खुला था। कोई आदमी का सुधा के दूध नहीं दे के शंकर बाबू चनारमा बाबू से खाली संपर्क कर ये टीका ले बड़ा चली वार्ड ठाकुर जी पुरस्कार देने बने अरे आगे जेकर चुनाव चिन्ह पेपर के पता छापा चलो कानूनी भाव लगल हमरा टाके के बा हट पंखा लगल मियाद मत समझ दीपो पंखा नहीं के हमरा उल्टा को पूरा हथिया के बोलो मानुष के तनमा सब देवता में बाबा भैया तू अखवा हथिया के सुर पर में मानुष के तनमा सब देवता में बाबा भैया अगुवानवा आज जैसे कि लकी भाई का मुख्तार भाई का दरवाजा पर सब लोग की बाबू का दरवाजा पर बैठल बा वही लाइट में देवता लोग मीटिंग बैठल शर्त लगल ना सारा देवता लोग के सबसे पहले पूजा कि शर्त लगल तीनों लोग शोध हो भुवन जे सबसे पहले परिक्रमा करके आई ओकरे सबसे पहले पूजा हुई। सारा देवता लोग अपना अपना सवारी से चल रहा। गणेशो जी गणेशो जी मुसवा पर चढ़ के चले लगले लेकिन प्रमाण मिलेला जब मुसवा कवच नाम के गंधर्व रहे। एगो गीता प्रमाण देवला जब मुसवा मृियांतक नाम के राक्षस रहे आ एगो गीता पढ़ला पर मिलेला जब मुसवा गाजासुर नाम के राक्षस रहे। मुखिया भैया 28 दिन मूसा गाजासुर से या गणेश जी से लड़ाई हुई। लड़ाई बराबरी में गई। गणेश जी कहले हमरा से वरदान मांग लो। गाजासुर का खुश रहो बाबू। गाजासुर कहलक के इहे वरदान दी जे हमरा के अपन वाहन बना ली। कहले जे ना आज ना अगला जन्म में ये जन्म में तू राक्षस बनो अगला जन्म में तो मुँह सो जाइ हमार सवारी बनी है हमरा पर लड्डू चढ़ी तो उठा के खाई आई फिर शंकर बाबू मिष्ठान भंडार पुरस्कार मिलल बा भोला बाबा भंडार हथिया के सुर पाला मनुष्य के तनमा सब देवता में बाबा भैया तू लड्डुआ के आगे बाबा भोग के लगाई लड्डुआ के आगे बाबा भोग के लगाई सब्जी के आगे बाबा आगे बाबा भोग के लगाई सब्जी के आगे बाबा मंगल बरसाई आई है रब दे बन के सवारी आई भतेरी निकली है दिल से आई है रब दे बन के सवारी पैसा ले आई भतेरी निकली है दिल से आई है लब के बन के सवारी
मुखिया कहले जे रउआ परिवार के का वर्णन करी तनी बात पर ध्यान दिया। और बाबूजी देव में देव महादेव जी राउर माई पार्वती ए बाबा राउर बबुआ दू जाना वहीं कहीं लिखल बा शुभ लाभ लेकिन शिव पुराण में लिखल बा क्षेम लाभ। ए बाबा राउर मेहरारू दू जाने वहीं कहीं लिखल बा रिद्धि सिद्धि लेकिन शिव पुराण में लिखल बा सिद्धि बुद्धि। ए बाबा उतना ना शंभू बाबा कहले जे राउर मेहरारू तीन जाने वही गणेश पुराण में लिखल बा जे एक जाने के नाम पुष्टि रहे जेकरा से संतोषी माता के जन्म भइल बाबा जितना बखान करी ले अपना मुंह से उ कमे बाबा भाव लागल रिद्धि सिद्धि के सैया कार्तिक के भाई छठी माई होई बाबा आई राजू भाई रिद्धि सिद्धि के सैया कार्तिक जी के भाई छठी माई होई बाबा और हो रिद्धि सिद्धि के सैया कार्तिक जी के भाई छठी माई होई बाबा राउर हो जाए शिव पुराण उलिट के पढ़ला पर मिलेला जे कार्तिक जी के विवाह नहीं के भइल लेकिन देवी भागवत पुराण उलिट के पढ़ल जाला ओमे मिलेला जे कार्तिक जी के के जगह न घरे घर सब जा हई चल जा घर क्या हां नजदीक से घर बा कार्तिक जी के विवाह भइल बा बबुआ श्रीमान देवी भागवत पुराण के लिख के पढ़ल जाला मिलेला कार्तिक जी के विवाह भइल बा एकरा से जेकरा के हमनी षष्ठी माई कही छठी माई से शंकर जी के पतो है गणेश जी के भौजाई है कार्तिक जी के धर्म पत्नी है भाव लागल रिद्धि सिद्धि के सैया कार्तिक के भाई छठी माई होई बाबा ए बाबा रउआ से हम पांताला ना मांगिले और रउआ से तो रुपया हम गौरी भाई मांगबे ना करी ये मांगिले कि जहाँ गाई है प्रतिष्ठा भैया पकड़ के लागे शंभू के आगे आज लाज के बचाई बाबा के आगे आज गौरी झुकाई सब बीचे आके बाबा दया दरसा पैसा ले लो 1 मिनट बैठो